गेलिस काका? हाँ बेटा, आ गेल। आज बड़ी देरी कर ले। हाँ बेटा, देरी हो गेल। पानी। पानी के रहे दे बेटा एखन। काका, आज नाश्ता नहीं करबे का? हमके एखन देरी हुई छोटकी, लखा के खाए बोल दे। तोर से पहले भाई कहिया खाए जे आज? का कहले? लखा एखन ले नाश्ता नहीं करे। और भूखले पेट से आ जा। पागल हो गेली से तो। लखा एखन नावा है, रास्ता बढ़ा जाए। तो चिंता ना कर काका, शहर कर कोना कोना से वाकिफ है हम। छुटकी कर स्कूल में कल नाटक है काका, अगर आज मुखौटा नहीं लाना तो कल छुटकी के स्कूल से बाहर निकला दे। छुटकी कर इतना चिंता ना कर बेटा, नहीं तो बिछड़ल बाद जीना मुश्किल हो जाएगा। काहे ऐसा हमके फिर से भेज देबे का? अरे नहीं बेटा नहीं, तो हमार जान है किस लखा। हम तो बस ये बताते रही कि छोटकी जब ससुराल चल जाए तो के एकला रहे के लिए बेकार लागे। अब जा जल्दी से शहर जा और जल्दी से घुर आओ। ठीक है काका, जाते। अरे ई तो का कर ले रे, देख तो तोर कपार में माटी लाग गलक। के रहे दे काका, ये माटी में तोर खून पसीना कर महक, ये माटी कर कपार में लागते हम धन्य हो गए। अब हमके कंदुआबे का रे, जा जल्दी तो शहर जा और जल्दी से घुर आओ। और सुन, बाजार पहुंच के पहले गुलगुला मन खा लेबे। छुटके छुटके हर बाट में तनी ध्यान रह कर सिंह बिरजू बंधुआ। ठाकुर नंदा प्रताप सिंह कर गाड़ी कर ब्रेक कभी कभी लगेगा। हाँ बुझले। घींच के दू हाथ मारे के छोड़ तो हैया हाथ में हाथ जोड़ के खड़ा है इस काका। जेकर सामने सर उठाए के बात करना भी गुनाह है, उकर में हाथ उठाना नामुमकिन है लखा। आखिर ठाकुर साहब का बेटा लागे। ठाकुर कर बेटा है कि एकर मतलब मनमानी कर चली का? याद रख काका, जुल्म करे वाला के बढ़ावा तब मिलेला जब कोई जुल्म सहे वाला बुजदिल उकर सामने खड़ा हो, जैसे कि तो है। लेकिन लखा जुल्म बर्दाश्त नहीं कर सकेला। ये हमार बहन का सवाल है। ले काका तो ये समराव। काका जा तो छुटकी कर ख्याल रख, हम छोटे ठाकुर के सबक सिखा के आवत है। रुक जा लखा, हाथ उठाए से पहले अंजाम के जानने लगा। सरपंच कर काम दोषी के सजा देवे खोवेला, लेकिन तो सरपंच हो के निर्दोष के दबा के कोशिश करत। इकरे में पूरा गांव का हित है लखा। हमके कोई हित नहीं दिखत। हमर बहन घायल होए, बात इतना आसानी से पार नहीं लागी सरपंच। इस गांव में अभी तुम नए आए हो लखा, इसलिए यहाँ का रीत रिवाज तुम्हें पता नहीं कि ठाकुर इस गांव में क्या है। ये चोट अगर तोके लगता तब पता चलता फकीर बाबा। इतना भी डरा के जीना ठीक न के। ठाकुर कर कोनो जागीर चले लगा ये गांव में जे डेरा वाला? हाँ लखा, जागीर चलता है, सिर्फ इस गांव में ही नहीं, पूरे 12 परा से लेकर शहर तक ठाकुर का जागीर चलता है। और ठाकुर को अगर कोई नाराज कर दिया तो पूरे गांव का कलेजा दहकने लगता है। जब ठाकुर का दरबार में नगाड़ा बजता है, चाहे कुछ भी हो, लेकिन हमार बहन के ठोकर मारल कर बदला हम लेके रहा। हाँ तो जानी। जाओ के मार के आओ, लेकिन एक बात सुन ले लखा, तोर यहाँ घूम के आवे से पहले ठाकुर पूरा गांव कर आदमी के मौत कर घाट उतार देवे। सरपंच काका कर बात के भी तो के विश्वास नहीं लागलक तो ही देख, और अगर अब भी तो के विश्वास रखे तो चला जा यहाँ से, चला जा। अगर आप भी तो के विश्वास रखे तो ये देख। काका, ये काला दाग का है काका? बोल ना काका, ये काला दाग का है? बोल ना काका, ये काला दाग का है? बोल ना काका, आखिर का है ये काला दाग? बोल ना काका, का बोल ना काका, बोल। ठाकुर का हुकूमत है के लखा, हाँ लखा हुकूमत। तो अन्याय है। ई तोर ने अन्याय है, लेकिन हमें तो काला दाग हमें करना नहीं के। पर का है? मैंने तुम्हें पहले ही कहा लखा कि ये पूरा सरजमीन ठाकुर का नाम पर रजिस्टर है। ये घर द्वार, ये सारा दुनिया ठाकुर का नाम पर है लखा, ठाकुर का नाम पर है। जब भी गांव में इतना दुख है तो ये गांव में रह के जुल्म सह कर जरूरत का है। उठा कर धरती है के बेटा, लेकिन कोई तो रास्ता होगी का। यह फकीर बाबा कहेला लखा कि गांव में एक योद्धा आवी और पूरा गांव के ठाकुर से आजाद करावी, लेकिन योद्धा कब आवी केखू के नखे पता। 12 साल बाद आवी या फिर आखिर कब आवी योद्धा, और कब तक तो इन हाथ में हाथ देर के बैठल रहा? कहीं से तो के कुछ शुरुआत करे के होगी। पूरा 12 पाड़ा में कोई मरद ना खा का। ठाकुर करावे जब मंगला नहीं टिकलक तो दूसर का कोई औकात नहीं लखा। 12 साल तो का हमके तो लगेला पूरा जिंदगी भरी गांव में ठाकुर कर कब्जा रही। अगर ऐसा बात है तो इस 12 खाड़ा में हमके उतरा दे सरपंच। 12 साल कर बात तो दूर है, 12 मिनट भी नहीं टिकी और ना ही कब्जा करी। जब 12 साल पूरी होगी तब की ये बात होगी लखा। तुम्हारे एक गलती के कारण तुम्हारे बिरजू काका को गांव छोड़कर दर बदर भटकना पड़ सकता है। खामोश रहे में ही गांव कर भलाई है बेटा, आखिर दोसर कोई उपाय भी तो न है।